तो बरातवा जल्दी जल्दी पोत दे बाहर झाड़ के खाना दाना तो बनिए गई बाहर झाड़ के करके पोत दे मैं खरखुन कहा जी अब सोनारा फोन कइले रह कहत कि गाना बा उनकर बन गइल बा। हां हां तो पैसा हमरा के नहीं खे तो बन कैसे तू फट देना गहना बनवा देलू बिना पूछले जा चले। अरे तो का हो जाई हम रखले बानी नु रखले बाड़ू आई कहां रखले पैसा हो आई तो आई पकड़ी 15,000 कहत रह। हाँ हाँ हम जाना तनी 5,000 बा। हाँ तो दे तनी रुकी पकड़ी 1,000 6,000 पकड़ी ए जे रुकी तनी 7,000 होने होठी देखी तो कितना बा यो 4,000 बा 11,000 कितना भइल 11,000 भी 4,000 आई कट कर आई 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 बाप रे बाप ले 500 500 1000 बा 500 बा हो देखो ना 5 गो बा। अच्छा आई अभी हो जा भूला गुल बनी आई कहता ना पैसा रख ले कहाँ कहाँ रख ले बेरी। अरे आई ना आवत नहीं आई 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 ना कि जैसे जाना तो सट जाता निका जीव नहीं है दो हजार 2,000 कितना हो गई 11 भइल 12-13,000 भइल हाँ आई बाप रे कहाँ कहाँ पैसा रख ले बेरी बाबू 13,000 भइल बा ना हाँ पकड़ी 1,000 ही जाना था बा 1500 हुई 1500 1,000 बा झूठ मत बोले हम कुल गिन गिन के रखले बानी ठीक ना 14,000 भइल 1,000 नहीं खेलो कत अच्छा 1,000 अरे बाप रे कम ना खुराक खुराक में रख ले दिया रे ले गिनी तो कितना हाँ गिनी तो कितना भइल 14,216 1000 दी हमार ए पैसा हम चोरा चोरा हमरा का चोरा चोरा पैसा हमार रखी पैसा तू हतना रखले हम का दूसरा कोई के है कि हम तो रवे के हई का चोरा चोरा रखले बानी राशन के लिए जाए 2000 दे 1500 तो हम 500 जुटा जुटा के तेल नून खेती देबो कर में 200-400 जुटा जुटा के धइल रहतनी कि हम चोरी करतनी का जरा तकी चोर बसल बनी चोर लोकतनी का रुपया तू रखले बली हमरा के को रुपया नहीं खेरी दवाई बीरो के जात रही तो मेरे 200-400-500 बचत रह हैं रउआ से तो ना मंगनी हां के पैसा दी हमरा के पता इस तो कोई नहीं है ना तो गहना तो किने खातिर हतना पैसा रख ले चोरा चोरा ए दिन हम खुद लेके चल जाई हमरे 1000 दी उमले ए जात का बनी पैसा हतना रख राउल पैसा कैसे हम कैसे कैसे जुटा जुटा कर राउल पैसा कैसे कमा के रखल बलो चोरा चोरा रखल बे ए हम राउल पैसा ना काहे खाती देम कि ना खा